सनेहिया लगावल बहुत बात नइखे, सनेहिया छोड़ावल बहुत बात होला। नमस्ते प्रणाम, हम आप सबके भाई गीतकार दुर्गेश बेदर्दी और आप सबके बीच में आज लेके आइल बानी ब्रांड गाना एकदम यही सनेहिया लगावल बहुत बात नइखे, सनेहिया छोड़ावल बहुत बात होला, यही धुन पर गाना बा और सैड सॉन्ग हमें बिल्कुल ब्रांड गाना बा। तो आप सब ये गाना के सुनी और गाई, जौन की पवन सिंह जी बहुत पहले गाना गौले रहनी कि सनेहिया लगावल बहुत बात नइखे, बिल्कुल यही धुन पाइल बावे। आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बानी कि प्यार करबू के ना बोल द सफाई, अरे प्यार करबू के ना बोल द सफाई, अतहरे के दिलावा में लिहनी बसाई, अतहरे के दिलावा में लिहनी बसाई। अब प्यार करबू के ना बोल द सफाई, तोहरे के दिलावा में लिहनी बसाई। मरलू ऐसन मुसुकी की गईनिया गराई, आ मरलू ऐसन मुसुकी की गईनिया गराई, तोहरे के दिलावा में लिहनी बसाई। तो आप सबके सुनौनी है मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुनाओ तनी ये गाना के कि हमारा खाते बन के तू आइल बाड़ परी, आ मन करे देखत रही तोहके हर घड़ी हो। हमारा खाते बन के तू आइल बाड़ परी, आ मन करे देखत रही तोहके हर घड़ी, मनवा के बात हम कहिले सच्चाई हो, मनवा के बात हम कहिले सच्चाई, आ तोहरे के दिलावा में लिहनी बसाई, तोहरे के दिलावा में लिहनी बसाई। तो चलिए आप सबके सुनौनी है मुखड़ा और एगो अंतरा और फुल गाना खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकतानी। आज भी पर्सनली गाना हमसे लिखावे चाहता ओकरा खातिर पैसा लगी, ज़्यादा रुपया ना लगी, लेकिन 99-345-2912 पर आप सब कॉल करी और वो नंबर पर हम बताएं, आप फ़ोन करें कि कितना रुपये एगो गाना के लेनी और मार्केट के हिसाब से ही आप सबसे पैसा लें और कम बजट में जे जैसन कलाकार बा वही हिसाब से पैसा लिए। तो चलिए आप सब ये चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी और ये जौन हम गाना गा के यूट्यूब पर चढ़ावे नी वो बिल्कुल आप सब गा सकतानी, एको रुपया चार्ज नहीं के, खाली आप लोग लोड करी और वो गाना के स्टूडियो में जाई और गाई। और एगो और बात बा, जे भी हमार गाना गावे चाहता हमार लिखल तो एगो हमारे स्टूडियो भी बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज बिहार। और स्टूडियो के भी नंबर यह है 99-345-2912। ये नंबर पर आप सब फ़ोन करी आ दुर्गेश बेदर्दी से कांटेक्ट करी, आपके एक से एक ब्रांड गाना आप सबके लिख के देम और नया म्यूजिक खातिर भी आप संपर्क कर सकतानी वही नंबर पर 12 वाला पर। ठीक बा, चलिए नमस्ते प्रणाम, जय माता।